जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। महादेवी की जय। महात्मा रामराव महाराज की जय। साधु योगानंद महाराज की जय। प्यारे सज्जनो, आजेरो कार्यक्रम, हा, एक पुण्यतिथी कारण छ। वा। मन वाटच कल्याण महाराज आपण हम तेरवी पे आये वाटत भाऊलाल साहेब। हा, हा, हा। धन्य देखो प्यारे सज्जन हो, आज जान मामीन आज 12 महिना वेगे आणि उंदूर पहिल पुण्यतिथी। अब मारो काम कसो छ? हा। दुसरे बळदेला चालेर काम। वा। आणि भोगो तो कर दिने, पण मन तो काही यात्रा कठीण, मग काही भजन्या छे बा। हा। तू बळदेमच गणती काढ समजा। तमने पण करो, मार मग गणती काढो, बा तमार पण करो। तम तो आज पट्टे पर बाबू। पट्टे पर काय बळद नाही भाऊ। मद पांबराची काय थोरपण, पायी जीवान पायी बरी। वा, वा, वा। देखो, एक आज अपेक्षा मांडू छू, काही मारकंदी जे एडे वाकडे शब्द, ओमाई जे काही चूक जाय बा, तम तमारो भाई, मित्र किंवा बेटा करन तमार पदरेम लेल्यो आणि अशी वात तमार कन रखाड्यो। आज म अपेक्षा करन चालू कार्यक्रम सुरुवात करू छू। देखो प्यारे सज्जनो, आज 12 महिना वेगे आणि पहिल पुण्यतिथी धन्य छ। काही काही जागे पर तेरवा कोनी रे, दहावा सदेर कोनी रे, पण काहीतरी वो मामीर पुण्य छ, करताणी आज उंदूर पुण्यतिथी छ, करताणी वो जगद्गुरु सेवा भाया, उंदूर नमन करताणी, हाई थाळी नंगारा जर वाजा छ, उ जगद्गुरु सेवा भाया कंती आय छ, तर थाळी वर नामेर गुणगान करा आणि चालू कार्यक्रम सुरुवात करा। जय जय राधा रमण हरी बोल जय जय। ए हा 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 हा। राधा रमण हरी बोल। अरे भाई भाई। जय जय राधा रमण हरी बोल जय जय। हा हा हा। हे राधा रमण हरी बोल। अरे भाई भाई। देखो प्यारे सज्जन हो, दशरथे घर रामेरो अवतार, हुई जन्म लीधो रावणेरे सार। जन जन धर्मे पहानी भी प्यारे सज्जन हो, वत एक एक नाना रूपे माही अवतार लेताणी, जेरो जेत, जेरो जेरो ई करे सारू, खंडन करे सारू जे जन अवतार मळे। आणि वो अवतार देखो प्यारे सज्जन हो, आपण पुण्यतिथी विषय बोलरे छा, हाई आज आधी चलेगी, आपण भी जायवाळ छा। काहीतरी ओठाण के छोड जाया रे घरदार महल हवेली रा। ए अरे भाई, छोड जाया रे घरदार महल हवेली रा। छोड जाया रे घरदार महल हवेली। प्यारे सज्जन हो, काई आपणो हाई जे देह, हाई जे 3.5 हातेरो जे देह दे मेलो छ, हाई पण आपणो छे प्यारे सज्जन हो। हाई जे तोता चावरो छ, हाई तोता करावर जाय, ये गॅरंटी छे का? आपण कहता घर मारो। हा, ये हमार चालू विषय पर हमार मामा गणेश खेमा राठोड, ये हमार मामा सामती हमार भजन मंडळीने 51 रुपया मला। धन्यवाद, धन्यवाद प्यारे सज्जनो, भजन सांभळो। छोड जाया रे घरदार महल हवेली। प्यारे सज्जन हो, हाई घर आपणो काचा, दार आपणो काचा, आपण काचा बेटा मारो, बेटी मार, बोडी मार, नात्या मार, सगासेण मार, गणगोत मार, प्यारे सज्जन हो। पण जन वो एमेर दोरी वोर हातेम छुट जावच, कोई केरी कामी आयेनी, कोई केरी कामी आये। हा, ज्योती कल्याण याडीर पोत बोडी, ये हमार भेने सामती हमार भजन मंडळ 21 रुपया मला। धन्यवाद, धन्यवाद। हा, तो तरी कनी रे, वडापाव तिचा कुठे गेला? वो नी सामती तार सामती। नाळी, नाळी, नाळी। वो नी, नाळी में रोज करू। हा, ये हमार चालू छे बरं। हमारे बंधु आणि हमारे रातदन हमारे सोबतेन रेवाळे हमारे कल्याण महाराज, येनु सामती हमारे भजन मंडळीने 51 रुपया मला। प्यारे सज्जन हो, एक हाई हासी मजाक छ, एक प्रेम छ, एक प्रेम जिव्हाळा छ। म जर एक विचार किदो, मारो गाम छ आतेती जवळपास 150 किलोमीटर। हा वा। पण काहीतरी हाई एक भजन असो छंद छ, यामाई आछे ते आछे मनख्या जुटच। आणि दर्शक जर संगत बाजून छोडे, एक का रबलेर गिलास मळरे बाबा, हम बॉटल लेन थांबे ते फुफान मा। काळे खेते बेटे ते। वतई संगत आछ। संगत करना आछे की तो बढ़त बढ़त बढ़ जाए, संगत करना बुरे की तो घटत घटत घट जाए। वा, पण वा। संगत कुणस करेच आणि कुणस न करेच, हे आपल्याला कळायचे आहे। आणि हम जो संगत किदे बा, हमारो परिचय हे फक्त हनुज भावलाला आता आहे तो मग, ये आपले नानी पुण्यतिथी, आपण ये ना 13वी ना, जनक कल्याण महाराज हमारो परिचय, जनाती हमारो परिचय पण असो वेगो, जसो भाई भाई रेनी बा, वसो हमार प्रेम वेगो। आणि जर दारूवाळा जर मग संगतेम रेतो, तो मग आतेती पसारो बांधर मग करा घरी चल जातो गॅरंटी। कारण मग गाम छोडन आमेलो छू, काहीतरी संगत आछो आणि काहीतरी नाम लहर यांच्या। फक्त मनख्यार कीर्ती रूपी ठेवा लारे, बाकी काही रे, तमार कन कोटी पिसा रे दो, काही कामी आयेनी। फक्त एक शेवटेरो नाम छ आणि हाईच नाम तमार शेवटे ताणी रेवाळो छ। करताणी के छ, छोड जाया रे। साहेब, आपण 30 गाम भळे ते आपण। हा। हा, हमार गुरुबंधू हरिचंद महाराज। बोरवाडीकर, येंदू सामती हमार भजन मंडळीन 5100 रुपये। हा, कारण 21 21 पुरा 5100 रुपये। कारण उत्तर अर्थ 21 21 पुरा होऊन जा। असे नातेवाईकच आपस भरपूर माणसं। हा, रोहिदास खेमा राठोड, ये याडी बेटा। हा, येंदू सामती हमार भजन मंडळीन 51 रुपया आवते। धन्यवाद, धन्यवाद, प्यारे सज्जन हो। हे सारू केच, सोहर जाया रे। सारी किदे कोण हात, कुण लेगो सोबत। प्यारे सज्जन हो, विचार करो, आवडा महाराष्ट्रेरो उपमुख्यमंत्री, वा, काई कमी छुपाव कर? आवडा कोट्यावधीश मालक, काही प्रॉपर्टी कतच वर पतो छेचा, पण एक क्षणेम चलेगो। काई लेगो सोबत? कमाय जको लेगो एखाद रुपया? लोक तर भ्रष्टाचार किदो, असो किदो, काई आहे सोबत? फक्त तमार जे तम प्रेमेती रेमेले छो बा, जे तमार प्रेम छ, जिव्हाळा छ, हाई तमार साथ आयवाळो छ, काई सोबत आहे, काई सोबत? सारी किदे जको आता, कुण लेगो सोबत? समधी सगा से भाई, कुण छ रे तोन साई, पिसा टका रे माही, कोनी करेवाळो तोन साई। प्यारे सज्जन हो, कोई समधी सगा से आहे, नात लोक गत लोक, आपण काचा आपणोच आपणोच, कोई केरी कामी आयेनी। हाऊ यमेरो बंधन, एकलेन जाणू लागच आणि एकलेन जाणू लागच। करतानी केच, समधी सगा से भाई, कोई छेनी रे साई। हा, हा, हा। टका रे माई, कोनी लगा रे साई। ए, वा, वा, वा। हात खाली रे, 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 रा, रा, माय, रा, रे, री, रा। तार मार हकीकत कोनी चुकेवाळ मोत। प्यारे सज्जन हो, हाई एक दन आपल्याला बी जाणू लागेल, आपल्याला बी जाणू लागेल। उत्तम दीपचंद चव्हाण, डोनवाडा तांडा नी? ये भाऊ सामती हमार भजनी मंडळीन 51 रुपया मला। धन्यवाद, धन्यवाद प्यारे सज्जन हो। तार मार हकीकत कोनी चुकेवाळ मोत। प्यारे सज्जन हो, दादी चलेगी, 12 महिना आहे, आपण बी ओर लार लार जायवाळ छा, पण वो लोक आपले कन आयवाळ छे, आपले कन आयवाळ। तार मार हकीकत कोनी चुकेवाळी मोत। देखो डोकेरी वात, केनी करेवाळी घात। एकच रे। देखो प्यारे सज्जन हो, याडी चलेगी, पुन्हा आवाज यायचा। हा।